ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरया च बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नाम यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावज्जीवं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं कामेसु मिच्छाचारा वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं मुसावादा वेरमणं सिक्खापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादट्ठानं वेरमणं सिक्खापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वसें भगवान स्वयम्भू, हारती माता, महान भगवानपिं शरण वसें भगवान बुद्धया स्वयम्भू जन्मया कथा थौं निन्हु प्यन्हु जुल गुणधर्मया। आः झी गुणधर्मया व्रत च्वंपिं जुल, निन्हु बाखं न्यंपिं जुल। थ्व प्रत्येक बाखं न्यनाच्वंपिं सकसितं धन्यवाद दु। सकसिनं न्यनाः यदि छितः न्यनेसं भगवान बुद्धयागु स्वयम्भू स्थानय् थ्व जुयाच्वंगु दँय्‌दसं निरन्तर रूपं यक्व हे वर्ष दयेधुंकल। आः थ्व स्वकुमि वयाच्वंगु अनुसार 157 वर्ष न्हापा उकिं जीर्णोद्धार जुयावंगु ला, जीर्णोद्धार जुयावंगु स्वकुमि हानं थ्व यानाः याःगु जुल। थ्व 157 वर्ष निरन्तर रूपं कनावयाच्वंगु। थन गुंलाया लच्छि यंक व्रत च्वनीगु झीगु चलन दु। पुन्हिबलय् च्वंपिं सकलें गुंला पतिकं व्रत च्वनाः भगवान बुद्धया धर्मयात झीसं गुकं मनन यानाः गुंलाबलय् व्रत च्वनीगु धकाः झी चलन हे दु। न्हापांनिसें याना हे वयाच्वंगु। गुंलाबलय् जि ला त्वःतेगु, गुंलाबलय् जि ला त्वःतेगु। न्यागूसां छगू न छगू भगवान बुद्धया नां भिंगु ज्या यायेगु चलन दु। गुंलां भगवान बुद्ध, स्वयम्भू पञ्च भगवान बुद्धया चरण कमलय् दनाच्वंगु व्रत च्वनेत झी तःधंगु भाग्य, अहो भाग्य। नसःसा ला, यो मौका चूलाइ। यो मौका चूलानाच्वंगु यो। आः थौंकन्हय् रोग महामारी सारा जगतय् वइच्वन। थ्व महामारी याकनं मदये वनेमा। अनेक प्रकारं न्हापा न्हापा ला अयो महामारी वइच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्धं महामारीत मदयेकेया लागि अनेक सूत्रत धारणत, परित्राण, पञ्चरक्षा, यो धारणत थाय्‌थासय् ननी, चुक, बाहा, थाय्‌थासय् धारण यायेगु चलन दु। आः थ्व गुंलाबलय् ला झन सकसियां ब्वनाच्वनी, नामसंगीति पाठ यानाच्वनी। गुंला अथे यक्व हे यानाच्वंगु। उकिं यानाः उकिं गुकं पुण्य यानाः सकसिनं आनन्द जुयाच्वनी। सकसिनं गुकं दयाच्वंगु रोग व्याधित, महामारीत, अनेक कलिकलह, अनेक भय दयाच्वंगु भय मदयावनी धकाः जिं धयागु छु। न्हापा न्हापा यक्व हे भगवान बुद्धं यक्व हे अय् सूत्र धारण यानाः सकसितं आनन्द हे दयेत्यंगु। आः थौंकन्हय् भचा कम जुयावन, खासय् गुरुदक्षिणा यानाच्वंगु दु, बाह्रय् पहिलय् यानाच्वंगु दु, न्यनेचुकय् कम जुल। यक्वस्यां ब्वनेसः। पुचःत यक्व हे ब्वनेसः। न्हापा न्हापा जिं खना, इसाप नं यक्व हे ब्वनेसः। कामतय्सं नं यक्व हे ब्वनेसः। हला? दाफा जुइगु। अनेक ब्वनेसः। थाय् थासय् ब्वने। गुणं सिल, गुणं सिल, सिल व यं सिल धकाः दाफा जुइगु। म्हुतुया दाफा जुइगु। अय् झीसं यानाच्वंगु झीगु संस्कृति, झीगु कल्चर, व कल्चरं यानाः झीत थ्व। आः थ्व कल्चर हे याये मज्यू धकाः धयाः सरकारपाखें नं यक्व हे अय् जुयाच्वन। मनूत मुने मज्यू, मनूतय्पाखें मनूतय् हे सरे जुइगु धकाः धाःगु यानाः झीत भचा कम जुयाच्वन। अय्नं छेँय् छेँय् च्वनाः, छेँय् छेँय् च्वनाः न्यनाच्वंगु। आः गुँलाया बाखं न्यनाः, न्ह्यः झी भगवान विमलदत्त बनिया धकाः नायः, विमलदत्त बनिया। व बनिया नं व खः। वंगलि सिमाय्, व अशोक सिमाय् पुजा याः व, अन उकिया पुजा भगवान बुद्धयाथाय् थ्यन। सुकेच्छिंयात मवयेगु खः, अन लाः वल। लखंयात लः लाः वल। गंगाजल धकाः, 7 रुपियाँ वागत। धुपाँय् व खः, छाया धुपाँय् नं सःतल, धुपाँय् नं नवल। अय्‌जूगुलिं थ्व गनं वःगु, गय् जुयाः वःगु, गथे जूगु धकाः अन च्वंपिं भिक्षुतय्‌सं भगवानयात शंका यानाः थ्व छु याः जूगु ले, गय् जुयाः जूगु धकाः न्यंसेंलि व काश्यप भिक्षु प्रमुखं सकसितं भगवान बुद्धं कनाच्वंगु न्हापाया जन्मय् व विमलदत्त बनियां यानागु पुण्य प्रभावं थथे जूगु खः। झीसं तःधंगु श्रद्धा तयाः पुजा यात धायेवं अय् जूगु खः। श्रद्धा तसकं तःधं। धर्मय् श्रद्धा तसकं तःधं। एक नम्बर पहिला श्रद्धायात झीसं बः बियाच्वने। अय्‌जुयाः श्रद्धा वंके माल। मूलय् दुने श्रद्धा झीके दु ले, दु ले, श्रद्धा वंके माल। झीगु स्वभाव, झीगु स्वभाव माल। स्वभाव हे धर्म खः। झीगु स्वभाव, झी मनूया स्वभाव खः। व हे मनूया पाखें अनेक अनेक प्रकारको स्वभाव हुन्छ। न्यँया स्वभाव हुन्छ, सिँचाया स्वभाव, धुवाँया स्वभाव, अनेक अनेक प्रकारको स्वभाव, स्वभाव हे धर्म। अले मनूया मानवताया स्वभाव पिकाये माल। परयात उपकार यायेगु, श्रद्धा तयेगु, अय् श्रद्धा हे तसकं तःधं धकाः भगवानं व श्रद्धायात जोर बियाच्वंगु खः। व श्रद्धा वंकेगु, श्रद्धा हे ज्ञानया जननी खः। श्रद्धा वल धाःसा व श्रद्धा दुने नुगलय् प्रज्ञा, ज्ञान बढे याकेगु व हे जननी खः। पुण्य कमाय् यायेत श्रद्धा वंके माल। पुण्य ला कमाय् माल नि, हँ? पुण्य कमाय् यायेत अय् श्रद्धा वंके माल। अय्‌जुयाः व यायेत छु याये माल? झीगु शरीरय् धन सम्पत्ति, झीगु थ्व शरीरय् झीगु धन सम्पत्ति खः। धन सम्पत्ति थौंकन्हय् धायेमाल धाःसा धन सम्पत्ति यक्व दुम्ह सु धाःबलय् स्वस्थम्ह, मला, स्वस्थम्ह हे व दक्व यक्व धन सम्पत्ति दुम्ह खः। रोग व्याधिं कयाच्वंम्ह धन सम्पत्ति दुम्ह मखु। रोग व्याधिं कयाच्वंम्ह, गुम्ह रोग व्याधिं कयाः यक्व हे धन सम्पत्ति वासः यानाः नं मदयाः स्वात्त वनी। थःगु शरीर हे थःगु धन सम्पत्ति खः। शरीरयात स्वस्थ यानातयेमाः। अय्‌जुयाः थःम्हस्यां व चाहिँ होश यायेमाः। थःम्हं पुण्य यानाच्वंसा व पुण्य सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमाः धइगु झीसं चित्त अय् भावना वय्‌केमाः। सदां जागरुक जुयाच्वनेमाल। अले झीसं अय् जागरुक जुयाः झी स्वस्थ जुयाच्वन थःसा तिनि झीसं मेपिनिगु लागि छुं नं ज्या याये। छाय्‌धाःसा झीसं धर्मया चित्त वय्‌काच्वनागु जुल। व धर्मया चित्त वय्‌काच्वनागुलिं मेपिन्त उपकार यायेत, मेपिन्त सुइतं यायेत पहिला थः निं स्वस्थ जुइमाल। व स्वस्थ हे धन सम्पत्ति खः धकाः धयातयागु। व स्वस्थ जुइत झीसं छु छु यायेमाःगु व नं झीसं यायेमाल। आः झी बाखनय् हानं वना स्वया। थनंलि छन्हुया दिनसं निम्ह स्त्री पुरुषनं छुं दुत हये मफयाव छलपोलत पुजा यानाः नं सामग्री सकतां नं गथिं थन थ्यन, थ्वम्ह बनिया नं छु मनंसा याः गुलगुल जुल। धर्म नं जितय् जू वं मखः। थ्वया विस्तार प्रसंग सिद्ध यायेमाल धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाव श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्कल, हे काश्यप भिक्षु, विस्तार छं मस्यानि ला? न्हापा थ्वम्ह विमलदत्त बनिया पूर्वजन्मसं कौशाम्बी धाये नगरं तृणाहारक फाँसी धायेका व्यापार यानाच्वंम्ह थुका। थ्वया फाँसीया विघटन धाःसा महादरिद्र जुयाव महादुःख भोग यानाव सकल लोकनं हेला याये जोग्य जुयाच्वंम्ह। थथिनं घैंछाया कलात सुशीला नाम स्त्री सहित नाच्वन। थ्व मिसा जुइ गथिनं धाःसा स्वामी भक्ति जुयाच्वन, पतिव्रता धर्मसं रस जुयाच्वन, हनं शील स्वभाव दयाच्वन, अतिनं ज्ञानी। थथिनं पुरुष पनि महादुःख सियाव तत्काल काल हनाच्वन। थनि छन्हुया दिनसं निम्ह स्त्री पुरुषनं छुं नं दुत हये मफयाव नयेगु छुं मदयाव थिति क्वाल स्वयाव धाल, हे कान्छी, आव गथे याये? झी जि धालसा महादरिद्र जुयाव जुल। थनिया दिनसं छं नं छुं नं मनं स्कन्दमूल इत्यादि नापं नये मखन। आव गथे याये? न्हिनिसिया घाँस लयाव थ्व घाँस मियाव आहार यानाः नं त्वरित च्वने। हे मिसा, जिगु खँ छं न्यनावल। गथे धालसा मांम्ह बापनि छं दयाच्वन थुका, हनं गोत्रबन्धपनि दयाच्वन थुका, छं बिना कारण छाय् दुःख सियाव च्वना? जिं नं छु खुन्हु दुःख भोग याये माल धयानकं छु खुन्हु सुख भोग याये च्वने कारणं छं मांम्ह बाबाय्सं च्वनु हुनि धकं धायाव सुशीलानं मुसु मुसु न्हिलाव स्वामीया ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, छिं गथे उजं दया? मिसा जाति पुरुष बिना नं धर्मेता छुं नं मदु, हनं तिसा धालसा नं स्वामी बिना नं स्वां मदु। थथे कारणसं जिं नं थ्व त्वःता वने अजोग्य। भो स्वामी, दरिद्र जुलसां नं, धनाढ्य जुलसां नं, दुःख जुलसां नं, सुख जुलसां नं, छिगु जुल उ जिं उ गति जुइव। थथे कारणं जितः त्वःता वये छ्वये धकं उजं दय्के मते। जिं नं छिगु संसर्ग धकं बिन्ति यानाः थनुया घसियानं थव स्त्रीया सुदशिलाया भाखा न्यनाव भो प्रिय, आमथे जुलसा छिं नं छु धाये? आव थ्व खँ मखुत। जिं नं कपिलवस्तु नगरसं वनाव सुशीला गृहप्रस्थं छेँसं झी निम्ह वनाव फ्वन वने धकं स्वामीनं धाःगु वचन न्यनाव सुशीलां धाल, भो स्वामी, थ्व कार्य छता झन उजं दय्के मते, छाय् धालसा थ्व कार्य याकसां नं जि बनिया कुल धर्म धकं धायाव घसियानं धाल, भो मिसा, छं छु खँ ल्हाना? थुलिमछि भिक्षु, जाचक, जोगी, सन्यासी, ब्राह्मण सकलपनिसेनं फ्वनाव नयाच्वन मखु ला? जिगु पालन यानाच्वन। थ्वपनि नं महाज्ञानी गुणी मखु ला? थ्वपनिसेनं मेव ता अन्न जं मेव नयाव दन्त कृत सम्भाष यानाव पर्यावसन तियाच्वन मखु ला? प्राण तयाच्वन मखु ला? थ्वपनिसेनं थथिंगु बिचाः यायेमाःगु छ मिसा जातियात आमले विवेक छाय् धकं उच्च शब्द यानाव वचन न्यनाव पुनर्वार कोमल बिन्ति यात, भो स्वामी, स्त्री पुरुष गथे बिन्ति याये? मेवया अन्न नयाः नं छिसं भिक्षु मखु, ब्रह्मचारी मखु, तीर्थवासी मखु, जोगी मखु, गृहस्थ धर्मसं च्वनाव च्वंम्ह गथे फ्वनाव नये धकं इच्छा याना बिया। मेवा अन्न नयाः नं गनं साफल्य जुइ व कुल धर्म तयाः थव अजा बाजुपनिसेनं धक व्यापार वृत्ति यायेगु थुका तव धनं मेवया दासी जुयाः नं फ्वनाव नयाः नं गथे त्वःते? हनं इहलोकसं गति मदु, परलोकसं गति मदु। सुदशिलानं बिन्ति याःगु भाखा न्यनाव पुनर्वार धृतराष्ट्रं धाल, हे मिसा, छ छाय् थथे भन हथि जुयाः म्वाःलेगु धन्दा कयाः खँ ल्हानाच्वना? इहलोकसं थव जिगु गति यानाः पालन याये धकं परलोकसं खँ ल्हातःगु जिं धयाथें छ च्वनेगु जुलसा च्वं, थथिनं अथे धयागु मखु जुलसा छ यःखास हुनि, जि याखास वने धकं फयाथं खाचित खँ ल्हानाव धाःगु वचन न्यनाव सुदशिलानं मुसु मुसु न्हिलाव बिन्ति यात, भो स्वामी, अपसं तये मते, मेवता कारणसं जिं बिन्ति यानागु मखु। छि न्हापा मेवया दासी जुलसा जिं एकान्तनं जुइका थुका निर्धन जुयाच्वना मखं। सत्य धयागु महाकष्ट, सत्य दर्शा सत्य तये मफुसा धर्म खुइ व धर्म मदुसा पापं नरक भोग याये माली व थ्वते कारणसं थुगु जन्मसं दुःख जुलसां लिथु जन्मसं छु छाय् दुःख भोग याये धकं भालपाव बिन्ति याना धकं नाना प्रकारं बोध यानाच्वन खनाव तीर्णाकरया मनसं खः धकं भालपाव भो प्रिय, छं धाया वचन छता धालसा खः, आव गथे यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव सुदशिलां धाल, भो स्वामी, झीजि उदार जुयाव मेवता छुं यायेमाल। झीजिसं गुथि परमेश्वरया भाव भक्ति याये मखा धकं वचन यानाः तिन्हाकं धाल, भो प्रिये, सन्यासीपिन्सं छु जुल? नयेत नसा मदयाः च्वन थुलि छु खः व? झीसि छेँसं छुं नं मदु, छुं वस्तु कनं धर्म याये विनाशवान अक्षत फलमूल मदय्कं गथे पुजा याये धकं पुरुषया वचन न्यनाः सुदशिलां धाल, भो स्वामी, मय्‌ता छु म्वाल? झीसि देशया बाहिरसं कौशाम्बी धाया गंगाया तीरसं परापूर्व कालंनिसें दय्‌का तयाः श्री धर्मधातु चैत्य छगू दयाच्वन। थुगु चैत्य बिम्ब याके झीसं फयाथें गंगा स्नान यानाव गंगा जल हयाव नित्य स्नान याके। थ्वया पुण्यनं जंकी चित्त भक्ति नापं पुण्य मदइ ला धकं धाःगु न्यनाव तिन्हाकं धाल, भो मूर्ख, छं खनात वया जिमिसं सियागु जा पुजा यायेत विनाशवान सिसा फल धुक नैवेद्य छुं मदय्कं पुजा यानाः छु फल दइ व? थ्वतेकासं धन साधन याये माल। धन मदय्कं धर्म लाये फइ व? गन मिसा छं धाःगु वचन न्यनाव पुनः सुदशिलां धाल, भो स्वामी, आम छु उजं दयाः धर्म धाये पदार्थ जा थःगु शक्ति प्रमाणं फुका धाये। गथे धालसा अहोरात्र छि जुले, स्वचाःतिनि छ जुले, लछि बाछि त जुले अथवा वर्षी दबले निश्चय यानाव एकचित्त यानाव श्रद्धा भाव तयाव सेवा यातसा जंकी चित्त भक्ति नाम गथे पुण्य मदइ व धकं धाःगु वचन न्यनाव मनसं अति आश्चर्य चायाव हततत न्हिला हृष्टपुष्ट यानाव अति रसन दनाव प्यन्हु खुन्हु दयाव सेंनिसें नित्य गंगासं स्नान यानाव शरीर निर्मल यानाव गंगा जल हयाव धर्मधातु चैत्ययात सेवा यानाच्वन। न्हापाया खँ ला, न्हापाया जन्मय् व विमलदत्त बनिया तिन्नाहारक धकाः नां जुयाच्वंम्ह घाँय् मिया नइम्ह व्यापारी। घाँय् मिया नइच्वंम्ह व्यापारी खः। छेँय् छेँय् वनाः घाँय् यः ला धकाः घाँय् क्वबिया, म्यू जुया, उके व ध्यबां नइच्वंपिं यक्व दु। आः ला मखं न्हापा न्हापा यक्व दु घाँय् मिया नइच्वंपिं। बुँइ बुँइ वयाः घाँय् नइपिं। अझ पित्या घाँय् जीवन पालन। 60 मिटर हे माल। थन हे गय् दिन होला, नये त्वने मखना। तसकं दरिद्र जुया। अय् नये त्वने मखना च्वंगु अवस्थाय् भाःपिन्सं धाः। छपाय्‌कं नये मखना च्वंगु छुं वस्तु नये मदु आः छु याये? बुद्धिको मान्ति। छन्त नं तसकं दुःख, छन्त नं गोत्रबन्धु मां व उखं दयाच्वन। जिस्वंसे धकाः छं मां वइथाय् च्वनाः नं। जि दुःख जुयाच्वंसां दुःख जुल, छं सुख च्वनाः छं आनन्द च्वनाः धकाः मिजंया गथे दुःख सीकाः जि छेँय् च्वनाः नये। छपिं गय् जुल, जि नं अथे जुल। छं दुःख जूसा दुःख हे, सुख जूसा सुख हे। जिमि मांनं छन्त बिया हे नुल। अय्‌जुयाः जि छनापं हे वनाः नये। दुःख जूसा दुःख जुल, सुख जूसा सुख, तःधंगु चिज। अय्‌सा आः छन्त जि दुःख याना तये मखु, छन्त सुख याये धकाः हयाच्वनागु। जि थनाः नं वने। उत्तुंग गृहपति धकाः नां जुयाच्वंम्ह अनन्त महाजनथाय् वनाः अन वनाः च्यः च्वनाः नये। च्यः च्वनाः नयेगु नं झीगु धर्म खः। ल्हातुति बल्लाकेसं च्यः च्वनाः नये नं ज्ञान जुइ। झी ला व्यापार यानाः नये धकाः, झीगु कुल धर्म हे व्यापारी, व्यापार यानाः नये। अय्‌नं नये, थनाः नये। थनाः नये मते। ल्हातुति बल्लाकेसं ज्या यानाः नयेमाः। कलाःमिसं धाःगु खँ नं छु खँ नं भिक्षुपिं, ब्रह्मचारीपिं, गुलि नं दयाच्वंपिं इमिसं पुस्यां खनाः नयेच्वंगु। इपिं गुलि ज्ञानीपिं, गुलि गुणीपिं। इमिसं खनाः नये, झीसं खनाः नये मज्यू ला? कलाःमिसं मखु, मखु। अय् मखु। झीगु कुल धर्म ला व्यापार यानाः नयेगु, ज्या यानाः नयेगु, ल्हातुति बल्लाकेसं ज्या यानाः नयेगु खः। यानाः नये मते, छुं नं धर्म कर्म याये। अय् अवस्थाय् नं खः झीत। नये मखुन, त्वने मखुन धायेवं तुं मखुगु ज्या याये मते। मखुगु ज्या, मामखु व्यापार, दुई नम्बरी धन्दा, अय् याये जुइ मते। उके परिणाम तसकं बांमलाइ। आः थ्व लोकय् दुःख जुयाच्वनी, व मखुगु ज्या यात। थ्व लोकय् नं वं दुःख सास्ती नयेमाली, परलोकय् वंसा परलोकय् नं सास्ती नयेमाली। अय्‌जुयाः नये मखंसां, त्वने मखंसां भिंगु हे ज्या यानाः नये, सुयातं दुःख सीकाः, सुयातं म्वाःमलाइगु, म्वाःमदुगु झीसं ज्या यानाः नये मते। अय् झीसं खनाच्वनागु यक्व मनूतय्‌सं माःगु ज्या याः, दुई नम्बर धन्दा ज्या याः। अय् ज्या यानाः याकनं तःमि जुइ, याकनं ज्या जुइ धकाः यंकल। तुरुन्तय् व मनू तःमि जुयाः वइ। उकिया परिणाम वइ। अले व गुलि नं कमय् यानाच्वंगु, व फुक्कं काय्‌पिं म्ह्याय्‌पिं अय्‌पिं जन्मे जुयाः फुक्क जुइ। फुक्क फुक्क जुइ। अले वं कमय् याःगु व खः, जन्मेतय् गाइगु। उकिया परिमाण गुलि नं कमय् याःगु खः, व फुक्कं अन झ्याःखानाय् च्वनाः फुक्क जुइमाली। झ्याःखानाय् तयेगु जुनि, जुनि दाइ परिणाम नं अय् मखु ज्या याःगु दाल, वं अय् यानाच्वन। लिपा व सी धुंकाः हानं उन च्वय् नर्क भोग यानाः हानं अन नं सास्ती नयेधुंकल। मखु ज्या यानाः व अय् माःगु ज्या याःगु धकाः उइत अन नं व खः सास्ती यायेगु। थन नं सास्ती जुइ, अन नं सास्ती जुइ। भिंगु ज्या याःसा थन नं व खः बांलाःगु नां दइगु, धर्मकर्म पुण्य नं दइगु, अले हानं परलोक वनाः परलोक नं बांलाः। अय् धकाः ज्या यायेमाल। आः छु यायेमाल ले सा? थन हे झीथाय् झीगु देशय् खःसा मिलय्गु खुसिया तीरय् अन चैत्य दय्‌कातःगु। व चैत्यया सेवा यानाः, भगवानया सेवा यानाः न धाःसा गय्। व चैत्यया सेवा यानाः नयेत पुजा यायेत ला झीके अन्नपान वस्तु छुं हे मदु, गय् याये? झीसं अन्नपान वस्तु छुं हे म्वाः। तसकं सरल तयाः लः जक झाःसां का। भगवानयात चढे यायेगु लः जक छफुति जक चढे याःसां का। हे भगवान, सु मनुखं यक्व श्रद्धा दल, उइत हे व खः मानय् याइ। धन सम्पत्ति, ऐश्वर्य, गुण, हेरा मोती, पन्ना, ज्वार छाय् तःधनी मखु। भगवानयात श्रद्धा तयाः चाहे छुं छुं चिचाधंगु छाःसां नं व श्रद्धायात तःधं, व श्रद्धा हे भगवानं मानय् याइ खः। अय् श्रद्धायात बिचाः याये, श्रद्धा हे तःधं। थ्व श्रद्धाया विषय कयाः यक्व दु। मेमेगु धर्मयापिं मनूतय्‌सं, ए, जिमि नं श्रद्धा हे दकलय् तःधंगु, छिमि धर्म नं श्रद्धा हे तःधंगु खः। झीगु धर्म निम्हय्‌सिनं व हे धर्म मखु ला? झीगु श्रद्धा तयेगु तरिका, झीगु ब्वनेगु नं फरक दु। झीसं फुक्कं चिज प्रमाण मदय्‌क झीसं वयात मान्यता बी मफु। धात्थें प्रमाणित जुइकाः, धात्थें खंकाः, धात्थें स्वयाः यानाः यायेगु खः झीगु भगवानया धर्म। निम्हय्‌सित खनाच्वंगु श्रद्धा तयाः, श्रद्धाया विषय, अय्‌सा छं गथे यायेमाः अथे या धकाः जिं थन धयाहल। आः कलाःम्ह जुयाः कलाःम्हस्यां धयाच्वन, भाःतम्हस्यां धयाच्वन, अय्‌सा गथे यायेमाः छं अथे या धाःसा धकाः धयाः कलाःम्हस्यां कन्हय् खुन्हु सुल न्हापांनिसें व मिसां सेवा याः वन। गंगाय् वनाः लः तुल, हला, खुसि वनाः लः तुल, अले चैत्ययात लखं घारर लुनाः चैत्य। झी छुं दशा जुयाच्वंसां नं अथे चैत्ययात गुखः लखं लुयाः अर्घ यानाः पुजा याः व तःधंगु तःधंगु। अथे यात धाःसा दशा ग्रहत दयाच्वंपिं, रोग जुयाच्वंपिं फुक्क मदयावन, दशा मदयावन। व अथे व धर्मकर्म यानाः व लखं लुयाः अथे स्वचाः उलाः बँ पुनाः व न्ह्याबलें वं अय् यानाच्वंगु स्वला दत। अय् यानाः वं जिं वनाच्वंगु मचा ला स्वला दयाः थन याके धुंकाः व त्रिवर्त चिना यानाः व थःछेँ लिहां वनाः व थुगुलि प्रकारं एकचित्त यानाच्वन। मास पूर्ण जुयाः थनया थनया दिनसं प्रातःकाल जुइतं गंगा स्नान यानाः चैत्ययात स्नान याकी कारणसं गंगाजलसं तू बेलस त्याफल ग्वल स्वंगल लख धलपसं दुहां वनाः थ्व बेलस नित्याचार थें गनं गंगाजल ज्वनाः चैत्यराजयात स्नान याकल। थ्व बेलस दैवया गोगणं पुण्यया फलं थ्व त्याफि ग्वल चैत्यया केन्तु जुनाः व कुतुं नं सुबन्तु जुयावल। थ्व स्वयाव शुद्धशीलाया मनसं अति हर्षमान जुयाव हतासं थ्व सुवर्ण कयाव थव छेँसं वयाव स्वामीया ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, थनिया दिनसं महाअर्बुद वस्तु कयाव गना वया स्व स्व गथे धालसा सदांया थें गंगाजल तयाः नु चैत्यश्री चैत्यराजयात स्नान याक बेलस लख वरतं कुतुंगु वस्तुक धकं क्यनाव धाल। थ्व बेलस क्रिना हकं थ्व वस्तुक कयाव मात्रं अति हर्षमान यानाव धाल, अहो आश्चर्य, थथिंगु वस्तुक जाबुलेसं स्वये मननि। निनमणि श्री धर्मधातु यात स्नान याकाः सिमा यानागु पुण्यं थथिंगु वस्तुक प्राप्ति जुल। आः व थथे मखुत, थ्व सुतनुग्रहपतिया थास वनाः क्यंने एकान्ते धकाः निम्ह स्वयां थीथी खँ ल्हानाः तृणहार कन्हय् जुलसां थुगु वस्तु ज्वनाः सुतनुग्रहपतिया थास वनाः धाल, भो महाजन, थुगु वस्तुक या मूल गथे खः व थ्व वस्तुक धायेगु खः व छिसं बिचाः यानाः स्वसेदिसँ नि धकं धाःगु वचन न्यनाः सुतनुग्रहपतिं धाल, भो तृणहार पुरुष, थथिंगु मनोहर सुवर्ण गन कयाः हयाः सुनानं बिल? थ्वया मूल्य संख्या मरु व मयाये मज्यू व अथे नं जितः नं बिया तये फइकि धायेगु जुलसा द्वःछिका ता दान बी धकं धाःगु वचन न्यनाः तृणहारं मनसं अति हर्षमान यानाः थुगु वस्तुक गृहपतियात बियाः दान थःम्हं ज्वनाः वयाः अत्यन्त मनं हर्षमान यानाः थःछेँ लिहां वल। थनंलि थःगु कलात सुतशिलायात मुसु मुसु न्हिलाः, हे कान्ति, हे प्रिय, आः व तिनि झी निम्हस्यानं तःभाग्य जुल। छाय्‌नं धालसा छं बियागु उपदेशं श्री भगवानया दयानं तःगु सम्पत्ति लायादिन। आः व थ्व दामं सहर्षं वनाः अनेक वस्तुक आदि अन्नपान धनधान्य फलमूल समस्त न्याना हयाः थनिया दिनं तिनि सुखं जुइ धकं निम्हस्यानं परस्पर खँ ल्हानाः शहर वनाः नाना प्रकारया चिज वस्तुक ज्वनाः छेँसं हयाः बिल। थ्व बेलस थुगुलि वस्तुक स्वयाः सुतशिला मनसं अति हर्षमान जुयाः धाल, भो स्वामी, न्हापा झीपिंसं महादरिद्र जुयाच्वनापिं, हानं मेव मेव नं हेला याये जोग्य जुयाच्वनापिं, थथिंगु दुःख सियाः नयाः स्वयाः छिं गथे उजं दय्‌कल। हे मिसा, आः व गथे याये? सुतनुग्रहपतिया थास वनाः सेवा यानाः थ्व प्राण बचे याये धकं उजं दय्‌काः थथे काःसा जिं नं बिन्ति यानागु खः व थःगु कर्मयासं च्वयाहःगु बिना नं दुःख जुलसां हताश चाये मज्यू व थथिंगु दुःख बेलसं मखु ला, दैवया भाव याये मखु ला। सुख जा सकलें नं दइ व थें नं भो स्वामी, थथे काःसा दरिद्र जुलसां हताश चायाः मत्यः। भो स्वामी, थःगु कर्मया फलं जुया वइगु सुनानं सी व थथे काःसा मजिल धकं मभिंगु भालपय् मत्यः धकं दय्‌केगु जुलसां नं, धर्म कमय् यायेगु जुलसां नं, ज्या यायेगु जुलसां नं, कुटुम्ब आदि वस्तुक दय्‌केगु जुलसां नं, पर्वत जायेगु जुलसां नं, शुद्ध समुद्र पार यायेगु जुलसां नं, बुलुं नं बुलुं नं याये माल। बुलुं नं याः जक जी व केवल परमेश्वरया भाव मयासें नं सुयानं मज्यू व परमेश्वरं बेला काल मजुइक नं बी मखु। आः व झीसं भोग याये परमेश्वरया फलं दयानं थथिंगु ऐश्वर्य लाये धुन। भो स्वामी, आः व झीसं अजाजबाउपनिसें नं नामं पिण्डदान याये थःगु कुलाचारके न्हापा याःगु व्यापार यानाः उलिया व्यापार त्वःते मज्यू व थःगु कुलाचार धयागु तःधंसां नं चिकिधंसां नं याये माल धकं धाःगु वचन न्यनाः व घसियां धाल, भो प्रिय, छं धाःगु वचन सत्य सत्य नं खः। धन्य धन्य छं ज्ञान। आः व जिं छं धाःगु वचन लगनं याये मखुत धकं छं धयाथें जिं नं याये। आः व छु याये धकं थीथी समाधान यानाः सुतशिलां धाल, भो स्वामी, गुम्ह धर्मधातुयात स्नान याकाः पुण्यं थथिंगु सम्पत्ति लाये धुन। आः व सुयाके भजन याये व गुम्हसिनं थःगु तताकेहेँत वम्हसियाके सेवा याये धकं भाःपाः न्हापाया थें गंगा समुद्र ल्हुयाः नाना सुगन्ध स्वां जजंकाः धूप दीप नैवेद्य आदि सकतां पुजा सामग्री दय्‌काः पञ्चामृतं स्नान याकाः सेवा यानाच्वन। थ्व बेलस दैवया जोगनं परमेश्वरया करुणानं निदँ निपिदँ दयाः वसेंलि छन्हुया दिनसं दुःख नाम पुरुष वयाः मृत्तिका छाँय् स्यूचा कुबियाः वःम्ह देश हिलाः जुजुं जुजुं थ्वम्ह धँसियाया छेँसं समीपसं थ्यनाः सुतशिलां ध्यानं क्वछुया बेलस थ्वम्ह दुःखी नाम पुरुषं स्यूचा कुबियाः वःगु खनाः थःगु लुखुया समीपसं च्वनाच्वंगु खनाः आदर वचन तयाः धाल, भो पुरुष, आः व आम स्यूचा कुबियाः व छाय् च्वना, जि पनिस्त बियु ला धकं धाःगु वचन न्यनाः थ्व मृत्तिका ज्वनाः वःम्ह पुरुषं धाल, भो भगिनी, छु याये, कर्मया विपाकनं थथिंगु दुःख भोग यानाः छु जुया। सिस्कः पनिस्त माःसा कासादिसँ नि, जितः नं छुं अन्न चिबा हे बियाः छ्व धकं धाःगु वचन न्यनाः थ्वम्ह सुतशिलां धाल, भो दाजु, अन थें जुलसा थाहां वये धकं थत ब्वनाः व स्यूचा मातनसं प्वंकाः थ्वम्ह पुरुषयात अन्न ज्वने फक्व फक्व बियाः छ्वत। थ्व बेलस सुतशिलां ब्यूगु अन्नपानं स्वयाः व दुःखी नाम पुरुषं मनसं हृष्टपुष्ट जुयाः आशीर्वाद बिल, भो भगिनी, केहेँचा मय्जु, थनिया दिनसं गथे जिगु उपरसं, जि गरिबया उपरसं करुणा तयाबिल, जि मन सन्तोष जुइक बिल। अथे छिसकःपनिसें नं मनोवाञ्छा पूर्ण जुइमा अथवा थ्व जिं कुबिया वयागु स्यूचा दक्वं सुवर्ण जुइमा च्वनेमाल धकं आशीर्वाद बियाः थः दुःखी नाम पुरुष लिहां वन जुल। थनंलि ख्वम्ह शुद्धशीला नं जूसां थव माल दुगुलिं निच्याचा धुंकाः ग्रह लेपन याये धकं स्वःगु बेलस मातनसं प्वंका तयागु स्यूचा दक्वं सुवर्ण जुयाः अतिनं जाज्वल्यमान थिनाव तेज स्वरूप जुयाच्वन खनाः हताहतासं थव स्वामी सःताव धाल, भो प्रभु स्वामी, नकतिनि जिं गुथि नाम पुरुषयाके कयाछ्वयागु पिंग मृत्तिका ग्रह लेपन याये धकं स्वयानं जा सुवर्ण राशि जुयाच्वन। जिं मस्यानि जा, अति आश्चर्य जुल धकं धायेगु न्यनाव किरणहारकं धाल, हे कान्ति, हे प्रिय, सुया कारणसं खः थें थ्व जा अवश्य नं सुवर्णया राशि जुल खः धकं धाल, भो स्वामी, थनिया दिनसं जिं मनसं अति मन मसना कुज्या झ्यालं क्वसाया च्वन बेलस गुथि नाम पुरुषं छम्हसेनं थ्व पिंगल मृत्तिका ज्वनाव झीगु द्वारसं समीपं च्वनाच्वंगु खनाव जिं धाया, भो दाजु, आम कुबिया वइगु चा छाय् ज्वनाच्वना, जिमि गिरपन लाय्‌के ज्यू धकं धायेगु तयाव स्यूचा धकं थव स्वयेत स्वयाः अति हर्षमान यानाव धन्य धन्य परमेश्वर धकं मनसं स्तुति यानाः हर्षं विस्मय चायाव हृष्टपुष्ट जुयाच्वन। थनंलि किरणहारकया मनसं अति हर्षमान जुयाव कलाःतया ख्वाः स्वयाव धाल, हे कान्ति, आव तिनि दशांकुश पाप त्वःते थिपायु। आव जिं मेवया प्राण काये मखुत, मिथ्यावाद याये मखुत, ईश्वरया दयानं अकस्मात महासम्पत्ति लाये धुन धकं धाःगु वचन न्यनाव शुद्धशीलां धाल, भो स्वामी, थ्व महासम्पत्ति लाःगु कारण मेवता मखु, थ्व जुल श्री धर्मधातु चैत्यके सेवा यानाः पुण्यनं थथिंगु सम्पत्ति लाये धुन। भो स्वामी, आव थथिंगु सम्पत्तिया अनुसारं तिनि दान यायेमाल। थ्व बेलस थ्वका परमेश्वरं रक्षा याये फुका धकं थितिसं धार यानाव सम्पत्ति अनुसारं दान पुण्य यानाव छिगु इत्यादि दय्‌काव अनेक अनेक च्वल भाःतिं तयाव सहित यानाव श्री भगवानया प्रसादनं सुख सम्पत्ति लानाव स्त्री पुरुष निम्हस्यां आनन्दं च्वनु जुल। भगवानयागु सेवा भाव यायेगु गुलि तःधं धकाः ध्यनाच्वंगु। शुद्ध चित्त यानाः व शुद्धशीलां न्हिं न्हिं लः छावं धर्मधातु चैत्ययात लखं पुजा यानाः बुँकुनागु सेवा यानाच्वंच्वंगु स्वला दयाः वंसेंलि अन व चैत्यके लखं प्वंकू साय् थिग्वःपु वःगु लुँ जुयावल। लुँ जुयाः च्वय् मनूपिं हे जुल ति। छु दइ? भाःत बिज्याहुँ, भाःत बिज्याहुँ मस्यू, हला? भाःत बिज्याहुँ थें स्वल, हला? तसकं बांलाः, मास्ति जादुले छन तुं स्व क्यं सुचुं ग्रहपति थाय् वनाः क्यं मानि धकाः क्यं स्वःबलय् थ्व ला महाचिज वस्तु खः। थुके मूल्य मदु। तःधंगु वस्तु यक्व हे मदु। छं ला ग्यात जूसा द्वःछि का, छं द्वःछि। न्हापा न्हापा पहिला सुरु सुरु न्हापा मनू दय्‌सा ला, द्वलंद्वः दुम्ह, तंम्ह, अनं लिपा लखपति, तंम्ह, आः वया करोडपति, तंम्ह, अरबपति। न्हापा न्हापा तंम्हपिन्त चाहिँ द्वलंद्वः दुम्ह। अय् धन सम्पत्ति उइके दत। व बियाः ज्वनावल। वया मन सुख आनन्द जुल। आः तिनि जि तःमि जुल। आः तिनि जितः सुख जुल। आः तिनि जिं छु छु मतिइ तल व फुक्कं जि ब्वया फइ जुल। तः सम्पत्ति लात जितः। निम्हस्यां सल्लाह, निम्हस्यां सल्लाह यानाः शहरय् वनाः नयेगु त्वनेगु वस्तुको छु छु माःगु फुक्कं कयाः हल। अय् धन सम्पत्ति दयावंतुं मगाः। अय् धन सम्पत्ति दयाच्वंसां नं शरद वंकाः झीसं थःगु कुलयागु मनूतय् श्राद्ध याये मला, श्राद्ध याये। सीपिं नामं तर पितृपिन्त तरे यायेमाः। पितृपिन्त तरे याये धायेवं पितृपिन्सं झीत आशीर्वाद, शुभ आशीर्वाद। अय्‌या पितृपिं तरे याना छ्वयेमाल। पितृ तरे याना छ्वये नां झीत पितृपिनिगु आशीर्वाद लगे जुइ। झीत सुचुगु सकसियां आनन्द जुइ। झी पितृ उद्धार यायेगु ज्या याये छ्वयेमाल। पितृ उद्धार यायेगु ज्या याये। पितृ उद्धार यात। नयेगु त्वनेगु वस्तु नं दत, धन सम्पत्ति नं दत, छ्यंगु दय्‌कल, आनन्द सुख जुल धकाः मत्वःतू। आः झीत सुनां बिल धाःसा व धर्मधातु चैत्यया सेवा यानाच्वंगु भगवानं ब्यूगु खः नि। अय्‌जुयाः व भगवानया सेवा याये झीसं गुबलें त्वःतूगु ज्यू धकाः इमिसं न्हिं न्हिं सेवा यात। आः इमिके दैव अनुसार, सम्पत्ति अनुसार पहिला लखं जक पुजा यानाच्वंपिं लिपा जाकि, स्वां, खुँ, झिपाँय्, अछित, नैवेद्य, भोग, मोल, फुक्क सामान तयाः पुजा याःगु यात। थःगु सम्पत्ति अनुसार अथे श्रद्धा तयाः, अथे श्रद्धा तयाः अथे पुजा यानाच्वंसां व सेवा यानाच्वंगु फल हानं वल। व सुदशिलाया झ्यालय् च्वंच्वंगु अवस्था। स्यूचा यः ला धकाः स्यूचा म्ये, न्हापा स्यूचा म्ये वइ नि, मला। छेँक्वय् छेँक्वय् वयाः स्यूचा म्ये वइ नि। स्यूचा माः ला धकाः स्यूचा म्ये वइ नि मनूतय्‌त। अले जितः स्यूचा माः का हिं धकाः टाइम तय्‌की स्यूचा काल, स्यूचा कयाः थःथः छेँय् मनूतय्‌सं न्यंत। व स्यूचा व तले यंक वनाइगु। स्यूचा कयाः थें वं क्वबियाः वइगु अनुसार वइगु बीमाः धकाः इमिसं गाक्क बिल। वं सुभाय् बियाच्वन, थ्व जितः गु खः, हृष्टपुष्ट जुइगु, खुसी जुइगु, छं गु नयेगु त्वनेगु वस्तु गु दः बिल, छं थ्व जिं ज्वनावयागु स्यूचा छं सुवर्ण जुइमा, मखुसा छं सुख सम्पत्ति आनन्द जुइमा धकाः वं आशीर्वाद बियावन। लिपा वय्‌कलं गु खः बैँली धकाः स्वःगु अवस्था, मला, सुवर्ण राशि जालर छ्यन। थ्व छु जूगु खः, मला? बिचाः हे याये मफु, छु जूगु धकाः काचा काचा भाःतम्हेसिनं सुनां क्यना स्वसें थ्व ला सुवर्ण राशि हे खः, खः। छु जूगु खः? थ्व भगवानं ब्यूगु खः, खः। झीसं म्हसीके मफया तुं। द्यःपिन्सं ब्यूबलय् ला द्यःपिं धकाः म्हस्या च्वनी मखु, मला। का द्यःपिं वयाः ना धकाः बिया वनी। बी काल समय मत्यःतले भगवानं बी मखु ला। आः समय मत्यःगु बियानं जिल ला। उइत बी मत्यःनि ला। कर्मय् मदया तुं च्वन, उइत बी मत्यःनि धकाः धयाच्वंगु। तसकं दुःख जुयाच्वंम्ह मनू खनाः महादेव पार्वती निम्ह चाःहिलाच्वंगु अवस्था। महादेव पार्वतीं स्व, थ्व मनू छगू भयौ दुःख सियाच्वंगु, थुइत छकः बीमाल, ए मां। महादेव, थ्व कर्मय् मदु, थ्व न्ह्यागु ब्यूसां दइ मखु नि, थ्व बी मत्यःनि, समय मजूनि। मखु प्रभु, बी हे माल। ए, दुःख जुइगु ला जि स्वयाच्वने मखु। पार्वती धाःसा ला महादेवं धाःसा बियाबी। आः व वइगु नये दइ, नये दइ, यक्व दुःख सियाच्वंम्हसित धकाः। हँ? आः चाहिँ झ्वलंगि पुल धाइ नि, झ्वलंगि पुलय् का धन सम्पत्ति छकः वइगु ला। वल कि वं यंकी। आः मनू ला न्हापा चिज झ्वलंगि पुलय् न्यासि सु सु सु। थ्व झ्वलंगि पुल का थ्व मिखा तिसिना का धायेमाली का। न्हिं न्हिं थ्व जुयाच्वंगु मिखा तिसिना का धाये। आः मिखा तिसिना सु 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 मिखा तिसिना का धाये। आः व नं छप्वः माःगु जुल, वं मखु। आः कर्मय् मदु या, थ्वयात का स्व, खने मखु ला छं? का स्व, व मिखा तिसिना न्यासि वं स्व, आः व ला फुक्क न्यासि व तापाः याना। मेम्ह कर्म दुम्ह मखु ला, आगे जमी का, दुगु ला, ओ तापाः व छु खः, अय्‌जुया बेला काल मत्यःवं दी नं मखु। अय्‌जुया बेला काल या भगवानं बियाबी। झीसं धर्म कर्म याना वनाच्वनेमाः, मखु ज्या मयासें च्वनेमाः, झीत भगवानं अथें बियाबी ना। माःमखु झीसं ज्या याये मजिल, नये मखु, त्वने मखु धायेवं दुई नम्बर ज्या याये मजिल। तर भगवानं मबी मखु, बियाबी। समय मत्यः, झीसं थौं आः समय जुल, झीत बिल धकाः निम्हय्‌सिया खुसी जुयाः हानं छगू अझ दय्‌कल। च्यः, भ्वाति, धन सम्पत्ति र सारा धन सम्पत्ति दयाः आनन्द सुख भोग यानाः इमिसं काल हनावन। मचा खाचा धन सम्पत्ति व जन धन सन्तान परिपूर्ण जुइमा धकाः आशीर्वाद। वया ला दक्व हे दत। जन धन सन्तान परिपूर्ण जुयाः आनन्द जुयाः सुख सम्पत्ति लानाः अय् काल हनावन। थनंलि थ्वम्ह खँसिया नं दुरुसां महा धनाढ्य जुयाः हृष्टपुष्ट जुयाः रूप जौवन सम्पूर्ण जुयाः मेव पासापिनि नाप नं दुरु जुयाः सकल नं सेनं मानय् याकाः सुख आनन्दं च्वन। थनंलि गथे थें वृद्धकाल जुयाः छन्हुया दिनसं दैव संजोगं मृत्यु जुयाः वन। काञ्चनपुरी धाये नगरसं विमलदत्त धकं गृहपति धाय्‌काः जन्म जुल व च्वंगु। भो आनन्द भिक्षु धकं श्री शाक्यसिंह भगवानं आज्ञा दय्‌कल। भो आनन्द भिक्षु, थ्वम्ह विमलदत्त बन्यानं पूर्वजन्मसं कौशाम्बी धाये नगरसं चैत्य सेवा यानाः पुण्यनं थथिंगु फल लाये दत। थुकिया कारणसं थुका थ्वम्ह महाजनं सीमाय् क्वसं जक पुजा यानागु सामग्री सकतां नं थन थ्यन। भो काश्यप, छंपनिसेनं छुं आश्चर्य चायेमाल धकं थुगुसी सकतां पूर्वजन्मसं पिनावःगु नं फुक्क धर्म धकं अथे यात कारणसं जिके श्रद्धा भाव तयाः पुजा याकाया निमित्तिनं अन पुजा याःसां नं थन थ्यन। थ्वते या कारणसं धर्म धायागु एकचित्त यायेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव काश्यप भिक्षुं प्रभृति सकल सभागणपनिसेनं चित्तबोध जुयाव ल्हाः ल्हाः ज्वलपाव बिन्ति यात, भो नाथ, धन्य धन्य छलपोलया आज्ञा न्यनाव जिपनिसेनं चित्तबोध जुल। भो भगवान, थ्व वन्य विमलदत्त वन्या धन्य धन्य खः धकं बिन्ति याकूगु न्यनाव पुनर्वार श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। थ्वम्ह बेलवन्यया कलातया उपदेशनं पीडित उद्धार जूवल। थ्वते कारणसं व मनुष्यपनिसेनं जूसां चित्त थिर यानाव परमेश्वरयाके भाव यायेमाल। थ्वम्ह विमलदत्त वन्या कलातं शुद्धशीलानं थः निर्धनी जुलसां कुकर्म मयासेनं एकचित्त यानाव परमेश्वरयाके मन तयाव चैत्य राजायाके सेवा याये पुण्यनं थुका पुत्र पुत्री परिवारं संयुक्त जुयाव अनेक मणिमाणिकनं चतुःषष्टिवीरनं संयुक्त जुइकाव अनेक अनेक छेँबुँ कुटुम्ब आदिनं परिपूर्ण जुयाव सुख सम्पत्ति भोग यानाच्वन। भो काश्यप, व मनुष्यनं जूसां एकचित्त यानाव दैवयाके भाव तयाव याये फुका। थ्वम्ह मनुष्यनं विमलदत्त वन्याया लाव थें सुख भोग लाये दइ। थ्वम्ह विमलदत्त वन्याया पूर्वजन्मसं यानावयागु पुण्यनं थुका थ्वया चुकया दसुं देववृक्ष उत्पत्ति जुयाव अनेक अनेक कोकिल मयूर इत्यादिनं बास यानाच्वंवल। हनं थ्वम्ह सीमासं पुजा यानागु पुण्य भाव भक्ति यानानं थ्वम्ह अन्न पुजा याःसां नं थन थ्यन। हनं मयूर राजापनिसेनं बिया उपदेशनं थ्वम्ह महाजनं पुजा याये सल। हनं उपदेश बिया थें भाव भक्ति याना पुण्य कयाव निमित्तिनं मिसा सीमानं जक पुजा यानानं पुजाया सामग्री सकतां थन थ्यन। थ्वते या कारणसं भाव तये धकं सावधान फुका धकं भो काश्यप भिक्षु श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। अकिं चित्त शुद्ध यायेमाल। न्ह्यागु पुजा याःसां चित्त शुद्ध यायेमाल। अथे चित्त शुद्ध यानाः पुजा यायेगु हे तःधं। चित्तयात शुद्ध यायेगु, चित्त धइगु थन न्ह्यः खने मखु ला। चित्त धइगु खने मखु, गय् चित्त धाःबलय् सुचित्त यायेमाल, भिंगु चित्त यायेमाल, बोधि चित्त यायेमाल। अय् चित्त यात धाःसा तिनि व चित्त अनुसारं झीसं भगवानयात एक चित्त यानाः एक भाव यानाः न्हाय् मिखा न्हाय्पं म्हुतु पञ्च इन्द्रियं थ्व हे यानाः झीसं चाहिँ श्रद्धा तयाः पुजा यायेमाः। अले पुजा यात धाःसा तिनि अले उकिया पुण्य फल वइ। मामूलु चित्त यायेमाः। नये मखु थ्व धाःगु छुं चित्त याये ला कुचित्त, पाप चित्त, मला। मभिंगु चित्त याये मजिल। व चित्त दक्वं फुक्कं वइगु नं मिखा न्हाय् म्हुतु न्हाय्पं नं शरीरं वइगु। मिखां आहा, यः बांलाः, थ्व हुँ धकाः झीसं अन एक स्वयाः एक स्वयाच्वने न्हाय्पं। थन स्वयाच्वँ, थन स्वयाच्वँ धकाः स्वयाच्वने चाइ मखु, छाय्धाःसा व चित्त मिखा नाप वनाच्वंगु। अय्‌जुयाः व चित्त धाइम्ह गन गन वनी धाःबलय् व पञ्च इन्द्रियं नं उलि चित्तयात स्वये इच्छा याःगु थासय् व वनी। व चित्तयात यःगु थासय्। मिखां आय् थन व चित्तयात यल कि व चित्त मिखां स्वयाः व चित्त अन मिखाय् लानाच्वनी, न्हाय्पनय् मलानाच्वनी। सःतूसां चाइ मखु। चित्त न्हासय् वनी। न्हासय् आहा, यः बांलाः, बांलाः, न्हाय् नाप व चित्त बाका, हला। अले स्वयाच्वनी अवस्था, वला बास धाइच्वनी, वला नवःसां धाइ मखु। ए, नवल धा। जितः ला बास वइ। सःतूसां धाइ मखु, चित्त अन वनी। व चित्त म्हुतुइ वनी। आहा, खय् जक नये मास्ति, खय् जक नये मास्ति, साः साः नये मास्ति, साः मयः। अले अय् भावना वंकाः राग चित्त जुया वइ। व हे जक माला वइ, बांलाः व हे जक माला वइ। साः साः व हे नये मास्ति, साः साः व हे नये मास्ति। अय् राग चित्त जुया वइ, व राग चित्त मदय्के माः। व रागं तृष्णा बढे। तृष्णा। हानं संस्कार दय्काः व चित्तं छु छु याये मास्ति वल व याकी। अय्‌जुयाः व चित्त, अय् चित्तयात झीसं एक चित्त यानाः बसय् तयाः भिंगु भाषाय् मला। परया उपकार यायेगु, श्रद्धा तयेगु, श्रद्धा वंकेगु, थ्व हयेमाल, थ्व बसय् दय्। आः जि ध्यान यायेमाल, आः जि थथे यायेमाल, ला छु यात, ला का, ला का। याकि व याकि थ्व बसय् दय्, व बसय् दय्। मखु खास हे मखु। यंके मजिल। याःसा तिनि ठीक जुइ धकाः व कनाच्वंच्वंगु विमलदत्त बनियां भिंगु खासय् ज्या यानाः कुकर्म मयासें भिंगु कर्म यानाः यंकू निंतिं नं वइत अय् अशुभ दृष्टि सिमा उत्पत्ति जुयावल। अले वइत पुजाय् भाग यात। अय् शुद्ध चित्त यानाः अन पुजाय्‌त, सिमाय् पुजाय्‌त, सिमाय् पुजाय्‌त दक्वं व एक चित्त, एक भाव यानाः श्रद्धा तयाः पुजा याःगुलिं थन भगवानया थाय् थन थ्यन। छितः शंका तये मते धकाः काशी खुन्त खुन्त धयातःगु खः। थनंलि थौं विमलदत्त बनियां नं थुगुलि समाचार स्वयाः सिमासं पुजा याये धुंकाः व निम्हसिं पुरुषं मालको न्हित्य चाः धुंकाः व थीथी खँ ल्हानाच्वन। हे कान्ति, आः झीसं नं थुकिं नं सुख सम्पद महाभाग्यमानी जुइ धुन। परमेश्वरया दया नं जुल खः धकं महाहर्षमान यानाः खनाच्वन। तायाः देवदूत सिमासनं च्वंम्ह मयूरराज नं विमलदत्त बनियाथाय् स्वयाः, भो विमलदत्त, छं मस्यंनि ला? छं पूर्वजन्मसं याना वयागु पुण्यनं छं थ्व सिमासं यानागु पुजा सामग्री दक्वं यद्दिन विभारसं बिज्याकं सिसाकुल भगवानया शरण कमलसं छं सन्देह काये म्वाल धकं धाःगु वचन न्यनाः विमलदत्त बनियां धाल, भो पंक्षीराज देवदत्त धाया ब्यार गन खः? श्री शाक्यमुनि भगवान धाःम्ह वम्ह खः। थौं परमेश्वरया दर्शन गथे यायेमाल धकं, गथे यानाः नं लाये धकं विमलदत्तं बिन्ति याःगु भाखा न्यनाः मयूरं धाल, भो बनिया पुत्र, वम्ह गौतमनाथया महिमा जा जिं गथे कने? थौं भगवान जि गथे नं धालसा सुवर्णया थिंन्यगु तेज जुयाच्वंम्ह हनं वज्रमय शरीर, सुनानं भेद याये मफयाच्वन। महानिर्मल शून्यतालिसें संयुक्त जुयाच्वंम्ह थन देव दानव यक्ष गन्धर्व किन्नर प्रभृतिं सकलस्यां पुजा मान यात तःम्ह हनं भिक्षुगणपनि सकल परिव्राजकपनिसेनं सेवा याकाः दिव्यमान तेज प्रकाश यानाः बिज्याकम्ह थुकिनं परमेश्वरया महिमा सुनानं धाये मफु धकं धाःगु वचन न्यनाः विमलदत्त धन्य धन्य थौं परमेश्वरया महिमा न्यना मात्रं जि मनसं आनन्द जुल। आः व जिं गथे यानाः व दर्शन याये धकं अतिनं हताश चायाः बिन्ति यात। भो देववृक्षेसं दयाच्वंम्ह, जिं धालसा थ्वम्ह परमेश्वरया दर्शन यायेगु अति तृष्णा जुल। गथे याये, सुनानं ब्वना यंकी व जि धालसा प्यास ताःगु नं लखा स्वये थें नं, हनं पित्याकम्ह नं अन्न स्वये थें नं जक जुल धकाः नाना माथं बिन्ति याःगु भाखा न्यनाः मयूरं धाल, भो विमलदत्त, छं श्री भगवानया दर्शन याये निश्चय जुलसा जिं ब्वना यने, छं भाग्य जुइ व गथे मसिया मालको सामग्री ताःलाके हुनि धकं धाःगु वचन न्यनाः महाहर्षमान यानाः अनेक सामग्री पुजा दोलन सत्तां तयार यात। छु धालसा नाना सुगन्ध धूप दीप नैवेद्य फलमूल पाक पक्वान्न चीवर वस्त्र छत्र ध्वजा छत्री प्रताप चामर इत्यादि सामग्री सत्तां तयार यानाः मयूरयाके बिन्ति यात, भो पंक्षीराज, छलपोलया आज्ञानं सामग्री सत्तां तयार याये धुन। आः व परमेश्वरया प्रशंसा गथे खः धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाः मयूरं धाल, भो विमलदत्त, वं गौतमनाथया प्रशंसा छं गथे मस्यानि? वं स्वयात ला नाम जक कया मात्रं सकल पाप मोचन जुयाः मोक्ष फल प्राप्ति जुयाच्वन। थथिंम्ह भगवानया प्रशंसा जिं गथे धाये फइ धकं धाःगु वचन न्यनाः विमलदत्त बनियाया मनसं हर्षमान जुयाः हतासं वनाः थःगु पुत्र पुत्रादि परिवारजन सकसितं सःताः थःगु श्री विमलदत्तयात धाल, हे कान्ति, हे श्री, थनया दिनसं मोक्ष फल वनेगु समय जुल। नुय नुय धकं पुजा सामग्री सत्तां ज्वनाः वाये धकं धयाः महाहर्षमान यानाः थुगु सिमाय् कुसुम त्वनाः च्वं वन। थ्व बेलस थुगु सिमासं बास यानाच्वंम्ह मयूरं धाल, भो विमलदत्त बनिया, छं धाये थें जेत विहार वन वने धायेगु जूसा छ प्रभृति सकल परिवारजन सकसिनं श्री भगवानया नाम कयाः मिखा तिसियाः थितिगा च्वल ज्वनाः च्वं। विमलदत्तं जक जिगु न्हिपां क्वातुक ज्वनाः च्वं। जिं आकाश मार्गं ब्वसे यंक हे जेत वन विहारं थ्यंकाः बी धकं धाः। थ्व मयूरराजं जुलसानं राजहंस ब्वसे वने थें महावेगनं ब्वय्‌कल यानाः क्षण मात्र स्वर्गनगरी थ्यंकल यन। थुगु स्वर्गनगरी गथिं धालसा सुवर्णया बालुकानं परिपूर्ण जुयाच्वन। हनं अमृत लखं न्ह्यानाच्वन। अत्यन्त मनोहर सुवर्णया फलिस्वां ह्वयाच्वन। गंगाया तीरसं जवंखवं माणिक मोती सिमा दयाच्वन। थथिंगु स्वर्गनगरी खना मात्रं अतिनं आनन्द चित्त जुयाः धाल, हे कान्ते बिमला, धन्य धन्य झी सन पूर्वजन्मया भाग्यं थथे नव स्वरूप नं लिजा स्वप्न खना थें स्वये धुन। आव झीसं परिवारजन सकलें नं म्वः ल्हुया वनेनु धकं धयाव सकल परिवारजन समुच्चय जुयाव स्नान यानाव थनंलि गंगा जलसं दुहां वनाव थाहां वया मात्रं दिव्य चक्षु जुयाव वयाव। गथिं व दिव्य चक्षु धालसा स्वर्ग मध्य पातालं खनेदयाव च्वन। मिख जुयावल। थथे नं जूगु स्वयाव बिमलतनया का बिमलानं स्वामीयाके बिन्ति यात, भो स्वामी, आहो आश्चर्य, पूर्वजन्मया तपस्यानं थथे नव दिव्य चक्षु लाये दयाव धकं मनसं अति हर्षमान यानाः शोक बेलस जेतवन धाया पर्वत खनेदयावल। थ्व पर्वत गथिं धालसा अनेक स्वान सिसापलं संयुक्त जुयाच्वन। थथे नव पर्वतया दथुसं दय्‌का तया सुन्दर विहारनं सुवर्णया सिंहासन त्वनाव सुवर्णया उन्नति प्रकाश यानाव श्री शाक्यमुनि भगवान बिज्यानाच्वन खनाव व बेलस हताहतासं पुजा याना सामग्री चालाकाव नैन्दा नदी त्वःताव श्री भगवानया चरणमलसं चक्रमलसं दुहां वनाव श्री शाक्य राजया दर्शन यात वन। भगवान गथिं धालसा साक्षात् निर्मल फकिरया पूर्ण जुयाव नवरथी तारागणया मध्यसं गथे चन्द्रमा बिया अथे नं अनेक देव नाग यक्ष गन्धर्व किन्नर दैत्य दानव अप्सरागण जोगी जाचक जोगेश्वरपनिसेनं चाकु उइकाव अनेक देवलोकपनिसेनं धर्म उपदेश बिया बिज्याकव खनाव कमु बिमलत बन्यानं जुलसानं थथे तापाक त्वनाव जव पुलिनं पृथ्वीसं सुयाव ल्हात निपानं हाः ज्वलपाव श्री भगवानया ख्वाल स्वयाव श्रद्धा भावनं पुजा यानाव मनसं स्तुति यानाव च्वन। भगवान बुद्ध वीरे बुद्धनाथ नमोस्तुते। भगवान बोधि निमित्तां तारणं नमो सदा। मोचन सर्वसत्त्वानां दुःख सागर समुद्रे। शरणागतं भूतानां रोग शोक विनाशनं। तव पाद प्रसादेन समग्र भाग्ये विशेषतः मोक्षदं देहि मे नाथं सर्वभाव नमोस्तुते। हे भगवान, हे बुद्ध वीर, हे नाथ, छलपोलया चरण कमलसं कोटि कोटि नमस्कार। छलपोल गथिनं धालसा संसारं हानं दुःखया सागर समुद्र पार याका बिज्याकम्ह हनं मोक्ष मार्गया लँ क्यनाव बिज्याकम्ह हनं सत्त्व प्राणीया दुःख दक्व फुक्का बिज्याकम्ह हनं अनाथ जनपनिसेनं शरण वये जोगी जुयाच्वंम्ह हनं रोग शोक सकतानं मोचन याका बिज्याकम्ह थथिंम्ह छलपोलया चरणसं कोटि कोटि नमस्कार। हे भगवान, छलपोलया प्रसादनं जिगु भाग्य फलं मोक्ष गति लाये धुन। हे नाथ, छलपोलया पादुकासं बारम्बार कोटि कोटि नमस्कार स्तोत्र यानाच्वन। अब विमलत बन्या भगवानया दर्शन यायेगु अति इच्छा जुल का। झीत नं अथे इच्छा जुल। यक्व भावभक्ति यानाच्वंपिन्सं भगवानया दर्शन याये इच्छा जुल। नयेपित्याःम्ह सुसुलिं अन्न दर्शन जुल। नये दर्शन जुल। लःतुं प्यास लाःम्हय्‌सित लःतुं माल नि, लःतुं सुसुलिं मयु। अथे जुयाच्वन, आसक्ति जुयाच्वन, तृष्णा जुयाच्वन। याकनं भगवान दर्शन याये, याकनं दर्शन याये धकाः धइगु तृष्णा जुयाच्वंगुलिं व मयूर राजां उपदेश जुयाच्वंगु पुजा यानाच्वंगु। व मयूर राजां सँ पुज्याःगु दक्व जेतवन विहारय् थ्यन। व भगवान बुद्धयाथाय् थ्यन, व भगवानं छंगु बारे कनाच्वंगु दु धकाः मयूरं गथे धायेवं, अय्‌सा जि व भगवान नयेम्ह गय्‌म्ह, भगवान गथे च्वंम्ह, गय् जूम्ह, जिं नं छकः दर्शन याये दःसा ज्यू का, भगवान बुद्ध छकः दर्शन याये धकाः व अथे हाला जुजुं छं अय्‌सा छुं धन्दा कायेम्ह, छं परिवारजन सकलें सःताः पुजा सामग्री दक्व तयार यानाः जिथाय् न्ह्यःने वा। का आः झी मोक्षपुर वनेगु समय त्यल धकाः सारा परिवारजन सःताः सकलें वये सिमाय् क्वय् च्वनाः बिन्ति यानाः भावभक्ति यानाः पुजा सामग्री दक्व तयार यानाः, जिं तयार याये धुन। हे मयूर राजा, आः गय् यानाः वनेगु, गथे यायेगु, दर्शन यायेगु गथे खःसा धकाः धायेवं, आः छन्त जिं दर्शन लाकेबी। छिपिं दक्वस्यां थःथःगु गाःचलय् च्वनाः उमिसं तृष्णा श्रद्धा भाव तयाः भगवान खनाच्वँ। विमलत बन्यां जक जिगु न्हिपं ज्वनाः क्वातुक ज्वनाच्वंच्वं। उमिसं तिसिनाच्वँ, जिं छन्त ब्वना यंके। तिसिकाः अय्‌क जक छु याःगु खः, व मयूर राजां ब्वय्‌काः यन। या मयूर मयूरयात झीसं पुजा याना। मयूर भगवान बुद्ध, अमिताभ भगवान, ह्याउँसे च्वंम्ह भगवान बुद्ध। व हे मयूर मेखा। मेखायात बां। मयूर धइम्ह हे। तर छाय् नं अथे माया नां मेखा धइगु। झीसं नं मेखायात उलि शान बियातःगु दु। झी छुं पुजा नं यात धाःसा मेखापाखे झीत मदय्‌केमाः। गणेशया छेँय् नं यायेमाः। छेँय् छेँय् मेखा पाकाः अय् छेँय् नं दइच्वंगु मभिंगु फुक्कं पिछ्वयाः तयाच्वनी झीगु चलन। मयूरतय्‌सं यक्व कारण छाय्‌धाःसा भगवान धइम्ह मयूर खः। नां काये मत्यःगु मला, सर्प धइगु धाइ नि मला, अय्‌पिन्त गुगु चेतनी, बीकेत मारे, अय् खः मयूर। या मयूरयात प्रोत्साहन भगवान बुद्ध हे जुया। बुद्ध गुगु तरे यात न्हू न्हू वा वा धकाः ब्वय्‌का यंकल। आकाश मार्गं ब्वय्‌का यंका यंका स्वर्ग नगरी थ्यंकल, भगवानथाय् थ्यंकल। अले उखुन्हु गय् नगरी थ्यंकल स्वर्ग नगरी। अन झी छकः म्वःल्हुया वनेमाली का, भगवानथाय् वनेत नं शुद्ध याना वनेमाली का धकाः धयाः फुक्कं क्वहां वनाः म्वःल्हुल। म्वःल्हुयाः जब छु थाहां वल, इमित ला दिव्य चक्षु प्राप्ति जुयावल। दिव्य चक्षु दक्व खने, स्वर्ग नगरी पाताल छु दुने दाने फुक्कं मला। फुक्कं खने दयावल। फुक्कं खने दयावया, भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु नगर नं थ्यन खने दयावल। खने दयावया भगवान थ्यनाच्वंगु, वन विहारय् थ्यनाच्वंगु भगवान खने दयावल। भगवानथाय् वन। भगवान वन, भगवान गय् च्वं धाःसा तसकं तेज दयाच्वंगु। व तेज गुबलें फुना मवंगु तेज अय् दयाच्वंगु। चन्द्रमाया सूर्यया गय् तेज गय् च्वं, हँ, सूर्यया तेज गय् च्वं, हँ? चिन्ना स्वयं तेज बढे जुयाच्वनी। व तेज ला छु वनी, बहनी जुया वःलिसे तेज ला खिउँया मया मया। खिउँसे चन्द्रमा, चन्द्रमाया तेज, चन्द्रमाया तेज गय्, जब चन्द्रमा सूर्य जुया वःलिसे व चन्द्रमाया तेज जब मया तेज ला मरु नि, चन्द्रमाया तेज बढे। अनं थुके भगवान बुद्धया तेज गय् च्वं धाःसा 24 घण्टा अथे तेज जुइ, अथे मुस्कु, अथे तेज जुइ। 24 घण्टा। न्ह्याबलें स्वःसां नं अथे छुं हे घटीबढी जुइ मखु। अथाय् तेज जुइ। उकिया तेज माल धाःसा गन गन थ्यंके माल, अन अन थ्यंके। भगवानया तेज। जुजुपिनि तेज गय् च्वं। जुजु धाइ, जुजु धाइ, जुजुपिनि तेज गय् च्वं। जुजु वस्त्रं पुइ, जुजुं धाइ, लं पुइ, जुजुया लं पुइ, दक्व राजवस्त्रं पुइ। अले पुइकल वया तेज वइका गय् च्वं जुजु नं धात्थें द्यः थें दिगि च्वं। तेज। अले व मेगु लं पुइकल। व जुजु थें च्वं मखु ला, वया तेज। तर भगवानया तेज सदां 24 घण्टा अथे अथे जुया। अले तेज थें च्वंगु व भगवान, वया तेजं गय् मात्रं, झीसं पुजा जक याये मात्रं, झीसं मतिइ जक दुमंके मात्रं, झीके दयाच्वंगु बांमलाः उहे च्वंच्वंगु अय् पापया मदया वनी। झीके दुगु पाप मदया वनी। भगवानया नां जक काये मात्रं हे झीके सरल तेज जुयाः झीके पाप मदया वनाः झीत छुं भिंगु चिज तुरुन्त झीके उत्पत्ति याइ। झी ला तुरुन्त ला छु उत्पत्ति जुइ धाःबलय् छुं हे मदया च्वंच्वंगु थासय् छुं मदु नि मला, दाइ कुइ छुं मदया च्वंगु अय् थासय् झीसं श्रद्धा वंकाः भगवानयात लुमंकाः स्वये वल, अन ला छु बुया वइ धाःबलय् भिंगु भिंगु बुया वइ। उद्धार यायेमाः, भिंगु भिंगु फिट यायेमाः, थथे यायेमाः, अथे यायेमाः। झीके भिंगु भिंगु उत्पत्ति याये। अय् भगवानयात उगु श्रद्धा तयाः उलि जक यायेमाः। भगवान बुद्धया अय् तेज दु, अय् भगवान। व भगवान बुद्धयात व अय् खनाः दर्शन यानाः नमस्कार यानाः चरणक बिन्दुकाः पुजा यानाः कोटि कोटि नमस्कार हे भगवान। मोक्ष वनेगु लँ, निर्वाण वनेगु लँ जिमित नं क्यना बिज्याहुँ। मोक्ष वनेगु लँ, निर्वाण वनेगु लँ जिमित नं तया बिज्याहुँ। निर्वाण, झी नं निर्वाण वनेत तयार जुयाच्वन, झी खः, झीत नं क्यनेमाल, झीत नं वसपोलपिनिगु नां कयाः वसपोलपिनिगु च्वनाः तिनि झीसं नं जागरुक जुयाः भिंगुलिं गुलि तयाः मछिंगुलिं झिंनखतय् दइ। भति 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 यायां यायां कन्हय् झीगु धर्मयागु घः, झीके छु दइगु धाःसा निगः घः दइगु। मनूतय्‌के पापया घःसः दइगु, हँ? पापया घःसः, धर्मया घःसः, निगः घः दइगु। झी मनूतय्‌के निगः घः दइगु, अले व गु घः जाल उकिं परिणाम दइगु। हँ? पापया घःलय्, पापया आलिसे पापया घः चाइ, अले जाल कि उकिं उखे जुयाः परिणाम। धर्मया घः जाइ वल कि उके परिणाम, धर्मया घः। निगू घः दु झी। हँ? तयातःगु झीसं आः तयातःगु। आः गु घः जाय्‌की? धर्मया घः जाय्‌की अले पापया घः जाय्‌की अले। अय्‌जुयाः धर्मया घः जाय्‌के माल। वति वति यानाः, वति वति यानाः, दच्छि वति दच्छि सःतूगु यानाः, न्हिन्हि यानाः, भति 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 पुण्य कमाइ यायेत, गुम्हेस्यां हे पुण्य सञ्चय यायेगु त थन वयाः थथे याये वा, पुण्य सञ्चय याये वा धकाः गुलि गुलि धाइ जुइ। छुं न छुं याये माः, पुण्य ज्या याये वा। छुं न छुं जि पुण्य ज्या याये धकाः उके पुण्य जितः कमाय् यायेगु, पुण्य जितः दइगु यायेगु, पुण्य घलय् ल, क्वहां वनीबलय् सः वइ मला, तपक तपक सः वइ जुइ मला। अथे पुण्य चाहिँ तपक तपक सः वइ। पुण्य घलय् ल जाःथें बिस्तारं अन्त्य वन्त्यय् का पुण्य घः जाय् वन्त्यय्। पुण्य घः जाय्‌का वन्त्यय्। वसपोलयात अथे पुजा यानाः बुद्ध, भगवान बुद्ध वीरे नमस्ते नमो नमः धकाः वसपोलयात पुजा यानाः व पुजा यानाच्वंगु सुगत भगवान बुद्धयात भगवानया नां यागु सुगत सर्वज्ञ सर्वार्थ सिद्ध धकाः धाइच्वन। अनेक अनेक प्रकारं भगवान बुद्धयात धाइ। पुजा यानाः जिमित सत्त्व प्राणीयात उद्धार यानाः सत्त्व प्राणीया साथ जिमित नं रक्षा यानाब्यु, जिमित नं निर्वाण न्यंकाब्यु धकाः पुजा भाव भक्ति यानाः च्वनाच्वंगु दु। थन हनं थ्वयात विमलदत्तया श्रिया विमलसखा धाय्‌काः मोक्षपद बियाछ्वत। थन तयाव सहभागं सकलपनि सकस्यां अति आशा धायाव श्री भगवानयात बिन्ति यात, हे भगवान, विशेषं मोक्ष देहि मे सर्वदानं। थ्व बेलस विमलदत्तया नाम ब्वन्यानं स्तुति यानाच्वन खनाव भगवानं प्रसन्न जुयाः आज्ञा दय्‌कल, हे विमलदत्त, धन्य धन्य छं पूर्व जन्म यानाः तपस्या यानाः थ्वतेया कारणसं थुका सिमासं पुजा यानागु सामग्री सकतानं जिथास थ्यन। भो विमलदत्त, आव छन्त चतुष्षष्टि विद्यां पारंगत जुयाव सत्त्व प्राणीया सारथी जुयाव सुगत धाय्‌काः विमलकीर्ति नाम तथागत जुयाव च्वने हुनि धकं बुद्धया पद बियाव छ्वत। थनंलि देव दैत्यपनिसेनं मान्य याकाव तथागत पद लानाव जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वालकाव परम आनन्दनं च्वने जुल। थन हनं थ्वया कलाः विमलदत्त श्रीलं विमलसखा धाय्‌काव मोक्ष पद बियाव छ्वत। थथिंगु स्वभाव स्वयाव सभागणपनि सकलेनं अति आश्चर्य चायाव श्री भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, थौं विमलदत्तया भाग्य खः धकं प्रशंसा यानाव बिन्ति याः खनाव श्री भगवानं पुनर्वार आज्ञा दय्‌कल, भो भिक्षुगणपनि, संसारसं धर्म धाये पदार्थ केवल यानाव छगः समस्यायाके जक भजना यायेव थुगु पुण्यनं ननानं मोक्ष पद लाना वने फइव धकं सन्देह मदु। भो भिक्षुपनि, थुकिया कारणसं थुका विमलदत्तनं थथिंगु पद लाना वन। थुकिया कारणसं मनुष्यगणपनिसेनं चैत्य बुद्ध मन तयाव तिउ धकं कनाव छ्वत। भो काश्यप, श्री भगवान आज्ञा दय्‌कल। थथिंगु भगवानया आज्ञा न्यनाव श्रावक भिक्षुगणपनि आदि देवगणपनिसेनं चैत्य व्रत कयाव गन्धर्व किन्नर आदि सकल सभागणपनि सकस्यां मनसं स्मरण यानाव थःथः आसन ल्याहां जुल। इति श्री विचित्रवदाने प्रथमाध्याय समाप्तं। शुभम्। भगवान बुद्धयागु भाषण क्वचाःगु जुल। भगवान बुद्धयागु नां कयाः मात्रं पुजा भाव यानाः पुण्य झीत दुःख झी थें पुजा भाव भक्ति यानाः न्हापांनिसें मांनं अबुनं स्यनाः यंकाः झीत गुलि पुजा भाव याकेगु स्यनी। मचाबलय् अय् थ्व तःधंगु नं यानाः झीसं पुजा भाव स्यू। अय् अद्भुत रूप धाइगु मला खण्डमण्डल विषय।